उमरकोट जे ॻोठ 200 चाचड़ जे रवायसिन परणियल औरत ऐं ॿी 15 वरनि जी छोकिरीअ खे हथियारनि जे ज़ोर ते अगवा करे मज़हब तब्दील करे जबरी परणो करण ख़िलाफ़ इंसानी हक़नि जी तंज़ीम HRCP हैदराबाद जी ऑफिस में रेवो HRCP सिंध जे कोऑर्डिनेटर इमदाद चांडियो मीरा कामरेड लाली चयो त इलाइक़े जे 62 माण्हुनि हथियारनि जे ज़ोर ते शादीअ जा ॾींहं ॿधल औरत केसरी ऐं हिकु ॿार जी माउ शांतीअ खे अगवा करे विया आहिनि जॾहिं त ॼाणियल औरतुनि जा जबरी मज़हब मटाए परणा कराए विया आहिनि। सिंधी फेरी कराए पर न्याणो हिकिड़ो पुटु हिननि पंहिंजो अगवा कया आहिनि 200 चाचड़ जे ॻोठ में ज़ुल्फकार इहो ज़मींदार चाचड़ त अहिड़ा वाइका माना इन अमरकोट इलाइक़े में कोई ग़रीबनि जो ॿुधण जे लाइ उमरकोट ज़िले जे अंदरि जेको ग़रीब माण्हुनि सां जेका बंदूकुनि जे ज़ोर ते ऐं बंदूकुनि जे पाछे में वञी ऐं अगवा जूं जेका वारदात थी आहे उनखे को प्यार जो परणो सम्झण इहो इंतिहाई जेको आहे सो ज़्यादती थी थी। 200 चाचड़ ॻोठ में राति जो 2 बजे जो वाक़ियो त हुनमें छोकिरो हिकिड़ो असांजो रमेश उहो लापता आहे। 2 छोकिरियूं हिकिड़ी शादीशुदा हिकिड़ी कुंवारी छोकिरी अथनि उनजो ॾस न पतो आहे। 200 चाचड़ ॻोठ में ज़ुल्फकार वॾेरो हुनजा पुट वो खणी पंहिंजे घर में विहारे वेठा आहिनि। हिन चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खां मुतालबो कयो त चाचड़ बिरादरी जे कब्ज़े में औरतूं बाज़ाब कराए तहफ़ुज़ फराहम कयो वञे। कैमरामैन हुज़ूर बख़्श सां गॾु हसीब लतीफ़ी, अवामी आवाज़ TV, हैदराबाद। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk